जो बंद मुट्ठी होती है, वो सद्गुणों की खान होती है। ऐसे दानदाता अपनी बंद मुट्ठी से दान देकर इतना बड़ा आयोजन करके पोटिया कला को एक अच्छा सौंदर्यपूर्ण ग्राम बना देते हैं। और ऐसे अवसर पर हमारे बीच मातृ शक्तियाँ मंच पर विराजित हैं और जितने भी अतिथि हैं, सब लोगों से मैं व्यक्तिगत रूप से परिचित हूँ और सबका नाम आप जानते हैं। और ये देखो, अचरा कला महोत्सव में डॉक्टर मीर अली मीर कहा जा रहा है, ये इनका प्यार है। मुझे डॉक्टर की उपाधि अभी नहीं मिली है, मैं आयोजक समिति से माफ़ी चाहता हूँ, ये इनका प्यार है। कि सगा पहुना भगवान हो जथे। ये हमर छत्तीसगढ़ के शान देखो, मातृशक्ति। और हमर विपक्ष के नेता भाई तेला काली मैं टीवी में देखत रहे के बताया हूँ। अब ये अचरा कला महोत्सव के पूरा टीम कैसे हमर छत्तीसगढ़ देखो कि सगा पहुना भगवान हो जथे, अउ चिरई चुरगुन मेहमान हो जथे, अउ परमात्मा ल बांध देथे मैया, के परमात्मा ल बांध देथे मैया, इहें गीता के ज्ञान हो जथे। अउ सगा पहुना भगवान हो जथे, अउ चिरई चुरगुन मेहमान हो जथे। ये दानदाता मन के प्रसादे अतेक सुग्घर मंच सजे हे। अउ जेन ढंग से अचरा कला महोत्सव अपन संस्कृति अउ संस्कार ल बचात हे, देखो कि रसना मा मर्यादा जिहाँ, अतेक सुग्घर बोली ल रसना कहिथे। मंच में अतिथि मन के अउ आप मन के बीच जब मैं आया हूँ, तब जब बोली भाखा हमर कतेक सुग्घर, देखो छत्तीसगढ़ी में कि रसना मा मर्यादा जिहाँ, उहें सुखी परिवार हे, अउ धूप छाँव लागे रहिथे इही घर संसारे, घर संसारे। अब अइसन कार्यक्रम सफल कइसे होथे? कि देवता धामी पुरखा सियान, अउ दाई ददा के आशीष, अउ अपन गोड़ के धुर्रा झर्रा लो, घर पहुना जगदीश। तब मैं चेताता हूँ कि जागत रइहा जी रखवार, अउ जगावत रइहा जी रखवार, नहीं ते डोहार दिही ना। हात हूत करइया करथे हिर बिछरू के चिन्हारी, करथे हिर बिछरू के चिन्हारी, अउ साझे अउ सीझे पाके रइहा जग जोहार लिही ना। कि जागत रइहा जी रखवार, अउ जगावत रइहा जी रखवार, नहीं ते डोहार दिही ना। अउ गंगा मैया आहे छत्तीसगढ़ में गुप्त रूप से, कि पावन जल माटी चुपरे बर, इहें खलबल खलबल आथे ना। अउ रमई पाट मा जाके देखेंव, गंगा उहों अमाथे ना। माता सीता ला लांछन लगिस, तो लक्ष्मण जी रमई पाट के जंगल में छोड़ के चल दिन माता सीता ला। वो रमई पाट के जंगल हमर छत्तीसगढ़ में हवय। राम वन गमन पथ में कोनो मेर वर्णन नहीं है, ओखर नेवता दे के काम मैं करत हूँ। राम वन गमन पथ में रमई पाट नहीं आवत है, तेखरे सेती पूरा छत्तीसगढ़ में मैं नेवता देता हूँ कि माता सीता के अद्भुत मंदिर है रमई पाट में। एक हाथ अइसे माँ के पेट में, मतलब माँ गर्भवती रहिन, वो स्थिति में छोड़े गिस। तब भगवान राम माता सीता ला खोजत छत्तीसगढ़ आए हे अउ माता सीता ला तपस्विनी के रूप में देख के धनुष बाण ला रख के तपस्वी के रूप में विराजित हे रमई पाट में। कहाँ? एक डहर रमई पाट में भगवान राम हे, एक डहर भगवान विष्णु, हनुमान जी देवी के रूप में विराजित हे मंच ओखर द्वार में, जेन मंदिर के दरवाजा ओखर सामने हनुमान जी देवी के रूप में, भगवान गणेश, शंकर पार्वती सबो आके उहाँ रम गे हे कहिके वो जगह के नाव पड़ गे हे रमई पाट। चैत महीना के पुन्नी में मेला लगथे, एक पइत जाके देखव कि गंगा मैया आमा के पेड़ के जड़ से प्रवाहित होथे। 12 महीना आमा के पेड़ के जड़ से जल प्रवाहित होके माता सीता के सेवा करे बर कुंड में आथे, फेर कहाँ तक विलुप्त हो जाथे, आज तक नहीं जाने गे हे। वो पवित्र भुइयां हमर छत्तीसगढ़। त उहें चौरा में बैठ के मैं लिखे हूँ कि पावन जल माटी चुपरे बर इहें खलबल खलबल आथे ना, अउ रमई पाट मा जाके देखेंव गंगा उहों अमाथे ना। ये वो छत्तीसगढ़ के उत्ती के बेरा संग रेंगय पाँव पाँव, अउ मीठ मैना कस बोली भाखा गूंजय गाँव गाँव। हमर छत्तीसगढ़ मैना के भाखा के उत्ती के बेरा संग रेंगय पाँव पाँव, अउ मीठ मैना कस बोली भाखा गूंजय गाँव गाँव। रूख राई के छाँव, चिरई चुरगुन के ठाँव, तरिया नंदिया तिर गाँव गोतियारी हो, मोर छत्तीसगढ़ महतारी। एमा जोरदार ताली बजना चाहिए। मोर छत्तीसगढ़ महतारी के डोंगरी पहाड़ चातर राज भरमावे, अउ लस लस ले आमा मौरे कोइली परघावे। के डोंगरी पहाड़ चातर राज भरमावे, अउ लस लस ले आमा मौरे कोइली परघावे, अउ पंड़की के डेना खनके गूंजे ठाँव ठाँव। रूख राई के छाँव, चिरई चुरगुन के ठाँव, तरिया नंदिया तिर गाँव गोतियारी हो, मोर छत्तीसगढ़ महतारी। के उत्ती के बेरा संग रेंगय पाँव पाँव, अउ मीठ मैना कस बोली भाखा गूंजय गाँव गाँव। अउ वाल्मीकि खेलिन इहें लव कुश के संग मा, तुरतुरिया जाके देखव। के वाल्मीकि खेलिन इहें लव कुश के संग मा, अउ सातों ऋषि धुनि रमाइन इही तिर के बन मा, अउ राम रमिहा देखेंव संगी गोदना वाले गाँव। रूख राई के छाँव, चिरई चुरगुन के ठाँव, तरिया नदिया तिर गाँव गोतियारी हो, मोर छत्तीसगढ़ महतारी। ये मया महतारी के, के बादर तिरबेनी गाथे, चंदा फुंदरा बन नाचे, चंदैनी गजरा साजे। कइसे हमर महतारी मया, मातृशक्ति। के बादर तिरबेनी गाथे, चंदा फुंदरा बन नाचे, चंदैनी गजरा साजे। दुख ला सुख तोपे राखे, दुख ला सुख तोपे राखे, ममता महतारी मोर, ममता महतारी। क्या बात, क्या बात बोली। मोर, अतके चिन्हारी तोर। के बादर तिरबेनी गाथे, चंदा फुंदरा बन नाचे, चंदैनी गजरा साजे। दुख ला सुख तोपे राखे, दुख ला सुख तोपे रहय, ममता महतारी मोर, ममता महतारी मोर, अतके चिन्हारी तो। बहुत बहुत धन्यवाद। के हाथ देवइया बहिनी लक्ष्मी, बहिनी मन आहे ना, त इंखर हाथा देवा देथों। स्वागत, स्वागत। काबर के बहिनी मन के हाथा दे बिना पूजा संपन्न नहीं होवय। क्या बात, क्या बात गुरुजी। के हाथा देवइया बहिनी लक्ष्मी पर कोठा के, अउ जियत ले माय मइके कौड़ी संग गोटा के, अउ बहिया म लचकत रहय, के बहिया म लचकत रहय, मइके ससुरा मोर अतके चिन्हारी तोर। के बादर तिरबेनी गाथे, चंदा फुंदरा बन नाचे, चंदैनी गजरा साजे।